चोबाहया गल्सी तब्ययाना सोनिग उत्पत्ति या इतिहास नस्तया दैमखु थोइले सामाजिक सञ्जाले ये वावैबले बागमती खुसी ल जया दुबान जुया चुङ्गुली उगु समस्या समाधान यागु लफु सोनिगय ऐतिहासिक महत्व जागु चोबाया गल्सी तछ्यागु खतका बागमती सभ्यता या आधिकारिक व्यक्ति पिन्स नोवागु याना हगुदु थथे नोवागु याना हेव सामाजिक सञ्जाल पाखे हे थुकिया तकया आपत्ति लिसे विरोध यागु न्यागुदु चोबाया गल्सी मुक्क किपुया महत्वपूर्ण थाजको मखो सोनिग याहे तडङ्गु सम्पदा ख किम्बदन्ती कथ सोनिग नापा दहजुया ल मुनाचुङ्गु इले मन्जुश्री थगु खड्ग उगु चट्टान पाला दहया ल पिछोगु ख थोल्या ख चोबाया गल्सी सोनिग याहे ऐतिहासिक सम्पदा ख थु कथ या सम्पदा छुन कथ ज्यायागु निम्ति सम्बन्धित व्यक्तिले से इतिहासकार हो सरोकार वाला पिली से सरकार सहलह ब्याकोगु दुकी मोदु थो न्यसोची जुगुदु थी संसार माध्यमे वयाचुङ्गु बुख कथा वंगु ज्येष्ठ 14 गते विपद जोखिम न्यूनीकरण व व्यवस्थापन कार्यकारिणी समिति बैठक निया निथ वावया चुङ्गुली चोबाया गल्सी चिब्या जुगु व थुकेयाना वावैबले सोनिग दुबान जुया चुङ्गुली नेपाली सेनाली से समन्वय याना विपद जोखिम न्यूनीकरण या त शहरी विकास मन्त्रालय निर्देशन ब्युगु ख थो निर्णय सार्वजनिक जुइत हुँदा यक्कुसिन चोबाया गल्सी जख चाना तब्या या टिङ्गु खला थका च्युता पंका हगु दुसा थुकिया विशेष बागमती सभ्यता एकीकृत विकास समिति चोबाया गल्सी तक्षना तब्या यागु मकुटासे गल्सी सोया चुएचुङ्गु वे ज्याया त सोयागु ख थका धागुदु बागमती सभ्यता एकीकृत विकास समिति चोबाहया गल्सी सोया चुएचुङ्गु वे छु चीज बागमती खुसी बावनी गुली पंग थना चुङ्गु व उगु पंग चिकेगु निम्ति ज्याया तेनागु व वावैगु इले ये दुबाने मलायमा तका अन दुगु पंग चिकेगु कुत जुया चुङ्गु ख तका धागुदु